जय सेवालाल, तम दगरे सोंडी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक मनक्या आपकाण संक्रांति ग्रँड का सेलिब्रेशन कर लिदे छो कन केताण म तो केलेरो छु। तो स्कूलेर छुजारे the, college छुजारे the, ये यंग, ये यूथ वाळे असलिंग पतंगी वराडताणी ना, अब संक्रांति पिंडी वंटाली वो से जरा समोरच ये किदे होणो कन केताण म तो केलेरो। तो देखो मार भाई भियाओ, ये संक्रांति ना ज्यादा ती ज्यादा आंध्रा वाळे कने आचो सेलिब्रेशन करच। तो आंध्रार माई पिंडी वंटाल रेद, अजी वो कुकडेर पोटी रेद, एसे मस्त जरा समोरच रच आंध्रार माई। तो आंध्रार माई मात्रम स्कूलेर हॉलिडेज आजे ती कंप्लीट हेजारी ती पण ना, अजेक दी दाड़ एक्स्ट्रा दिनेच केरवाता। दी दाड़ ज्यादा छुट्टी दिनेच आंध्रार माई। सवार अन परमेदाड़। दित्वारे लगा आवड़ी आंध्रार माई संक्रांति हॉलिडेज। तेलंगाणार माई मात्रम आजे ती स्कूले कॉलेज से ओपनिंग हेगी, स्कूले कॉलेज चालू हेगी, रीओपनिंग। तो संक्रांति हॉलिडेज तो हेगीच। अब संक्रांति हॉलिडेज हेगी तो हॉस्टलेर छुचार, छुतरी रेद, छुचार रेद, काई करच करन कतो, रोते रोते जावच स्कूल कॉलेज ना, म जावनी, म जावनी कन केताणी ना। तो वो तो फूड कसेक रच खाय नको मांदूनच मालम पड़ी ना। जरा घरे साम आवाज जेर पच ओडी जाणू करन कतो रोते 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 जावच। तो अब ये रोते को काई को पड़ी ना, उंदुन तो छुचा उरुन मेल देन डिगरावच केरवाता। हनुच अब संक्रांति मात्रम जरा थोड़ीसीक bad news B I, काई करन कतो मांजे अटकन पड़ेरो, ये वो से जरा तमन को तो बिल्डिंग परती पड़ना, जरा सात आठ एक केसे मार लगा आये हनु सामाळनेर माई। मे बी तम से जाग्रता पड़े होणो मार बात ती काई जी गवर्नमेंट एरिया ती होती, से सूचना दिने ती काई तो। तो म्हणजे काई करन कतो संक्रांतिर, भोगी, कनुमा, हाँ, ये वो से जरा समोरच किदे होणो कतो बकरा मकरा काटरो, ये वो से भागा मागा पाड़न। हनुच सांटा काटे वाळे मनक्या बी जरा उंदेर सांडार मळेर माई उंदेर रचनी सांडार गुत्तेदार, नैतण गो सांडार मळे वाळे एक बकरा दिनांगच काटन खालो करन केताणी आचो दावत मातो से समोरच कर लिदेच, आचो हेगीच। थोड़सेक मनक्यान जरा काई को प्रॉब्लम ही होणो पड़े ना, मत्तानिकी संक्रांति सक्सेसफुल। तो अब नवो साल आतेस की, जनवरी 1 आतेस की पेलो पेलो पंडगा इदे संक्रांति। ये लारती जकोण शिवरात्रि, लारती होळी, लारती उगादी। तो उगादीन काई करच करन कतो तेलुगुमा फर्स्ट पंडगा उगादी करन केताणी कच। पण ना अब वोज बामण काई करन कतो कैलेंडर तैयार करच, से उंदेर हुये तीच, से ई करताणी ना, अब पेलो पंडगा मात्रम, उनसको पणी ना, से ये इंग्लिश वाळेर को केर को पणी ना, नव साल मात्रम डिगराय पंडगाल से रेग्युलर आउज करच। हनुच म्हणजे काई छ करन कतो, अब आरी जको जनवरी 22 तारीखेर दाड़ अयोध्यामा राम मंदिरेर माई जकोण ना, उता विग्रह प्रतिष्ठापना छ। थोड़सेक राष्ट्रालो, म्हणजे यूपी रेद, राजस्थान रेद, छत्तीसगढ़, थोड़सेक वो एरियामा छ जकोण जतरा राष्ट्राल छ, ये राष्ट्राल वाळेना सेन 22 तारीखेर छुट्टी देना के छ। तो सारी इंडियार माई 22 तारीखेर छुट्टी दच के काई क जकोण ना ऑफिशियल का अजी तो के कोनती, मोदी सर काई कच को विचार विचार करताणी ना। तो उंदाड़ा विग्रह प्रतिष्ठापना कार्यक्रम, उंदाड़ा सारी दाड़ो वत काई चालरो छ काई ना लाइव। जत जत गुड़ी छ, गुल्लु गोपुरालु। तो ये गुड़ी उंदे कन मोटी मोटी स्क्रीन घालदच कच। स्क्रीन घालदच जेर पच वरमाई आपण देखणो। वत काई वेरी छ, काई ना। विग्रह खूबे सारे छ, रामेर करन केताणी। तो रामेर विग्रह मात्रम तैयार करनाके तो वते ती ऑलरेडी गुड़ीमा डिगराई छ रामलल्लार विग्रह। सवार अंगरंग वैभवंग 22 तारीखेर देखते रहणो। सारी हिस्ट्री पूरा चेंज करनाको आपणे देशेर प्रधानी नरेंद्र मोदी सर। तो मोदी सर भी अब विग्रह बेसरी करन केताणी ना भूको छ, विग्रह बेसे लगा भूको छ, भूको करन तो एक टाइम, ताड़ी एकच टाइम खायरो कार्यक्रम केरवात। आपण भी भूके राचानी, मांस बंद काई नहीं खावा जो नूना, काई को एक विधंगा भूके राचा, जो मोदी सर भी अब भूको छ, दाड़ी एकच टाइम खावो छ। तो राहते ती विग्रह बेस जारी छ, गर्भगुडीर माई मात्रम मोदी सर, वजी वतेरो सीएम योगी आदित्यनाथ, अन वो साथो साथ गुडीर ट्रस्ट चेयरमैन एक बामण हनु, थोड़सेकच मनक्याना माई येच, अन मात्रम उंदाड़ा शिव भारती धोकनो केरवात। गर्भगुडीर माई मात्रम सेन जायेर अवकाशम छेनी। उंदाड़ा बालरामुडु करन कतो बाळपणेरो, एक 5 वर्षेर बाळा कुरस को, जो बाळपणेर रामेर विग्रह मात्रम दाड़ बेसारेवाळा छ। तो देखते रेणो कूं होच कांई ना, वजे कांई करन तो मोदी सरेर एक रिक्वेस्ट कांई करन तो छेन, विग्रह बेसा उंदाड़ हर घरेर माई दवाळे कर लेणु करन केताणी। दवाळे हेगी, अब कशेर दवाळे करन केताणी तो दवाळे दाड़ को दीवो लगाड़ताणी आपण पूजा कराचा, को लक्ष्मी पूजा जु छ। उंदाड़ भी हर एक घरेर माई एक पांच दीवो तो भी लगाड़णो, अन इदे हनु पांडगा कर लेणु करन केताणी ना, कुछ उंदाड़ भी कतराक फटाका फुटच कांई ना को मालम छेनी केर वात। देखते रेणो कांई कांई वच कांई ना को। तो हनु छ जेक अब राम मंदिर तो दी हनु सक्सेसफुल का वेसरी दिकारी छ। तो लारती अब 23 तारीखेर लारती, 22, 23 छनी, 23 तारीखेर लारती हैदराबादेती भी स्पेशल ट्रेन एक छ। हाँ, स्पेशल ट्रेन एक करन तो अब ट्रेने चालणोच पड़त, कसेन करन तो एक मोटो ई केर वात, तो स्पेशल ट्रेन, मतलब डायरेक्ट अयोध्यानच ट्रेन ढालेवाळा छ। आपण तेलंगाणाती रेद, आंध्राती रेद, काजीपेटेती रेद, हनु स्पेशल ट्रेन एक जकोण घालेवाळा छ। तो ये कन्ना घालच कांई ना, ये ट्रेनेर गुरिंची मैं भी दाड़ी अपडेट देतो रुचु। तम भी जाताणी ना, अयोध्यान जाना आणु करन केताणी ना, अनुज भगवानेर दर्शन करनु करन केताणी ना, असो राम पैदा हुयो करन केताणी ना। तो घणे मनक्या डाइवर्ट हेये छ, राम राम, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम करन केताणी ना। राम तो शेरोज भगवान छ। तो हनु छ जय श्री राम के माई आपण सेवालालेन भूल जायो, सेवालालेन मात्रम मत भूलो। सेवालाल आपणो गुरु रो भगवान छ जे सारू। आपणेन कळा लाया छ रामराव बापू अन सेवालाल महाराज ये दी छ। तो आपण गोरमाटीवाळा सदरेच करन तो ये भगवान उंदे दी छ। राम तो शेरो देवत छ। पण रामेर दवाळी काचा कांई भी हेगी करन को दे कुणी ने। हंगोळ वाळा, हंगोळा कांई आवत, अजी कांई को ये हेगी तो डर लागो तो ये रामेर दवाळी, रामेर दवाळी, रामेर दवाई हनु करन केताणी ना, दवाई करन काचा पण दवाळी हनु, मतानी की, रामेर नाम लेते ते केर वात, राम राम करन केताणी। बिना डोक डोकरा कांई कोई भी। अब जय सेवालाल तो केरे छा, सेवालाल महाराजेर नाम मात्रम न भूलनो। से भगवान एकच, एक एक अवतारेमा एक एक आमेले जकोण छ, तो इदानो छ। अन आपणा तेलंगाणार माई देखो तो, अब बसे तो फ्री छ प्रेजेंट लेडीज वाळेन, महिला वाळेन बसे फ्री छ। तो ये बसे फ्री, अब सवार परम, अब प्रेजेंट संक्रांति हॉलिडेज हेगी कांई तो संक्रांति होटो रिटर्न जर्नी रचा। तो संक्रांति पंडगा फ्री रेनी कांई को करन केताणी केले तो फ्री तो छ, एकणा काड़े जकोण इंदे स्कीम होटो जायनी। तो अब महिला वंदेन आधार कार्ड री करन कतो, हाँ, ओरिजिनल आधार कार्ड कतो कलर जेरोक्स री करन कतो, आपणे मुंडो स्पष्टंगा दिखाया करन कतो, ये बसेमा आपण फ्री गा लेदाच केर वात, जीरो टिकट माराच। तो ये टिकट तो गवर्नमेंटच भान लाच केर वात। तो अब सवार फिब्रवरी, आज जो फिब्रवरी माई मात्रम समक्का सारक्का जात्रा रच। तो समक्का सारक्कान भी बसे फ्री रच करन केताणी ना ऑलरेडी सीतक्का तो कीच केर वात। तो देखते रेणो जी कांई तेलंगाणार माई कांग्रेस गवर्नमेंट आई जेर पछे थोड़से की जरा गारंटी छनी, तो ये गारंटीर से डाटा, प्रजापालना पथकालेर जो जो एप्लीकेशन घाले ते ये एप्लीकेशन से कंप्यूटर फीड करना के दादापु कंप्लीट वेगी छ। तो येर माई कुण कुण अर्हुलु, हाँ, एलिजिबल, कुण अनएलिजिबल। तो देखते रेणो, कांई कांई वच, कांई नको। तो येर माई केरी केरी ओके वच फार्मे, केरी कैंसल वच। जो आज नी इनकम, वो इनकम परेंगा कांई गोर गरीबेन येना वना राशन कार्ड देरो। राशन कार्ड, तेला राशन कार्ड, हनु हनु करन केताणी केच नी, धोळी राशन कार्ड, अजी गुलाबी। तो से कुणसी को ये राशन कार्ड है, तो ये राशन कार्डेन बट्टी तमने 2500 रुपया लेडीज उंदेन घर छ जको महिला उंदेन 2500 रुपया, अन डोकडोकरा उंदेन पिंचन रेद 4000 रुपया। तो ये साथ साथ म्हणजे कांई छ करन तो 500 रुपयाना गॅस सिलेंडर रेद। ये वो से ईच केर वात। देखते रेणो जी कांई कांई वच कांई नको। हनुच म्हणजे कांई छ करन तो, अब तो जरा शियाळो हेजा सरीक छ तर जी आरी जको मिनाती मात्रम नेक्स्ट दादापु शियाळो हेगो जो छ ओडी, दिल्लीर माई मात्रम ओडी घणो कतो घणो शी लागरो, ओस पड़ेरो ये वो। तभी एंडाकालम कतो उंदाळो कुकु आवच को जु अब शी जकोण हटतो जावच। अब नेक्स्ट म्हणजे कांई छ करन कतो, सेवालाल महाराजेर जयंती फिब्रुवारी 15 तारीखेर। आरी जकोण 15 तारीखेर जरा दिल्ली माई आचो ग्रँडगा सेलिब्रेशन करे सरी अधिकारी सब कान भी उमेश जाधव सर MP अन ऑल इंडिया बंजारा सेवा संघ नेशनल प्रेसिडेंट शंकर पवार सर आदरे माई सेवालाल महाराजेर जयंती ग्रांडगा कराचा करन केतान केच। वोर बारे बी कुकु रच, काई न कना करच कजकुन म तमने अपडेट देतो रुचु। तम बी कोई अब आमाचा दिल्लीन कजकुन मनक्या आय सरीका, आरामे दिल्ली देखे सरीका, दिल्ली मा इंडिया गेट रेद, टेराकोटा रेद। कुणसी बी दिल्ली मा देखेन जरा अच्छी अच्छी प्लेसेस छ। थोडी metro train head जमी मा जावा जो कोनी काई, थोडी अक्षरधाम काई, दिल्ली मा अक्षरधाम हाईलाइट रच केर माता। मोत्तम दिल्ली मा मात्र जरा परवाचे इसे समोर रच, तम कनाई बी जान दिल्ली देखले सरीका। पण इना असल शियाळेर माई मात्रम दिल्ली माई ज्यादा न जाणो, ज्यादा कसेन न जाणो को तो शी घणो रच वोत। शीयेर माई बहुत ज्यादा पड़च। मंचु काई येती वोती फ्लाइट बी घणी कैंसल हेगी छ। तो फ्लाइट कैंसल हेगी जती जरा पायलट उंदेन मारेरो। हनो लड़ाई। सिंग में अर्जेंट रच, म जाणो जाणो कोन केताना तड़बड़ा वगैरह जो टेंशन, बीपी, हाँ, ये बीपी मा मार दे, करे एक ने मारला, हनो हनो हो जावच। तो रिसेंटली एयरपोर्ट मा दर्शक काई खादे ते कच, हाँ, लंच काई, फ्लाइट लेट छ कच ना, वोत काई छ वो रनवे पर बेसतानी ना खादे ते, ये घणो मोटो केस हेगी। तो ये इंडिगो वाळेन जरा फाइन बी घालेच केरो वोत। तो हनु, काई करन कतो, वो टाइमेन माई जावतोच माई, यो तो माई मेलनु, नहीं तो अनवसरंगा वो रनवे पर बेसन खायरो, करेरो, टाइम पास करेरो, हनु रचे। हनु, ई गलत करन केतान केना के, तो माईज बेसारनु एयरपोर्टेर माई। ट्रेन करेक्ट निकलरीच करन कतो बाहर छोड़नु। से ओके छ करन कतो। नहीं तो अनवसरंगा माई मेलदेन खाली पीली परेशान हेगे ते, इंडिगो वाळेन फाइन बी पड़गीच केरो वोत। तो एर साथ साथ हुजे काई छ करन कतो, अब सेवालाल महाराजेर जयंती तो केना गो, नेक्स्ट सेवालाल महाराजेर दीक्षा रच। ते दीक्षा काई, रामनवमी लगा रच, शिवरात्रि ती, तो अजी घणदार टाइम छ केरो वोत। हुजी काई अतराच न्यूज अजी माई फोन काई दावोस, ये दावोस मा जामेलो छ रेवंत रेड्डी, तो आपण तेलंगाणारो सीएम छ, सीएम रेवंत रेड्डी वोडी जामेलो छ, वो जातानी ना बिजनेसेर एवढी पेटुबडी काई घालनु काई ना, येर बारे मा वोत जामेलो छ केरो वोत। तो रेवंत वोडी छ, अब डिग्रा छ काई को श्रीधर बाबू वोडी छ। से हेगी करन कतो फोटो डिग्रा छ। नेक्स्ट छो गॅरंटीर से ई करच। अनुच लारती काई करन कतो एमपी इलेक्शन से, तो ये एमपी इलेक्शने सारू अब से हडाविडी से जरा। कालेन मात्रम तेलंगाणारो माजी मुख्यमंत्री केसीआर जकोण ना उठले ताणे ना रचनी एक लकड़ी पकड़न चाले। तो पकड़न ढीलो ढीलो चालोच केरो वोत। तो कडेर हाडका टूट वोतो बापड़ा सेर। तो दादापु नयम हेगोच काई को करन के चालोच केना। कालेन मात्रम जरा चालो। से ओर खबर म बरलेन जारेच। हनुच, वजे काई करन कतो शर्मिलार बेटार आज सगाई छ कच, जे सारू आंध्रा ती मात्रम ओर भाई जगन्नाथ आवाळो छ, आतानी ना अटेंड होच वर सगाई माई। अबे सगाई सारू जकोण शर्मिला सेन भळरीच, सीएम एन, एन, ओन, दादापु चंद्रबाबु नायडून बी भळगी, ओन बी इन्वाइट कीदी। लारती, वजे काई करन कतो पवन कल्याण अंटे हनु सेन भळभळतानी ना, हनु आज मात्रम वर सगाई छ, अबे सगाई कुकु वच काई नको मालम छेनी, देखते जरा अपडेट से। तो देखो मार भाई भ्यावो, दाड़ी मार न्यूज देख रचो, देखतानी ना सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान धन्यवाद केतो हुयो। म तमार जाधव सीनू नायक। जय सेवालाल।